जय बोलिए भभूता सिद्ध दादे की, बोलिए नकर सिद्ध बना की। बोली खींवल मात की। जय बोली पहाड़ी नाडी धाम की। तो देखो भक्तों, ई कलजुग रे मोने दादे भभूता सिद्ध रा नखत बना रा कैसा कैसा परचा है। अर वास्ता रे मोई लाछों लाछों बैठी करी नखत बना रा दादे भभूता सिद्ध। ई कलजुग रे मोने नखत बना ने दादे भभूता सिद्ध ने हेलो करे नी जठी हाजर हुए। आधे हेले ने हाजर हुए, धिन है नखत बना ने दादे भभूता सिद्ध ने। तो भक्तों, दादे भभूता सिद्ध री और नखत बना री निरंजन बाबे री कीर्ति करी तो भीखाराम जी, सीताराम जी, भीखाराम जी म्हारे संगीत गुरु है और सीताराम जी दादा गुरु है। सीताराम जी यानी जिके है दादा गुरु। लेकिन पुराण की कैसेटों बाजती और बरसाले रो मौसम रहतो, जकी टेम रे मोने ठंडी हवा चलती ट्रैक्टर माथे, और बी कैसेटों बाजती जकी टेम रे मोने इतनी सोवणी लागती, चोखी लागती। अकासर गांव रो परचो बाजतो और पीलासर गांव रो परचो बाजतो, मिनख हुणता के वास्तव में नखत बना ऐसा ऐसा परचा दिया जको मिनखों ने बूठिया झाल झाल बैठा कर दिया, खत्म हुईड़ो ने। ऐसे ऐसे भीखाराम जी रे और सीताराम जी रे कैसेटों गाईड़े और बे कैसेटों मिनख हुणता, टेप ने घाल परी। टेप में घाल और सेल आवता टेप रे मोने, बी तीन सेल घाल परा, पछे बा कैसेट घाल और बजावता, चोखी बाजती। अरे पण कहता कैसेट बहुत चोखी गाई है नखत बना री, पण नखत बना रो गांव चारणालो है किण जगह? इतो ध्यान को तो नी क्या? ए फोन तो हमें वापरिया है, हमें फोन लगार पूछ लो के फलोने गांव आवणो है, तो लाइव रिकॉर्डिंग भेज दे के ई रस्ते रस्ते आवरो। ऐसा ऐसा सिस्टम वापर गया। और पहली होता कोनी एड़ा सिस्टम। क्या 3-4 किलोमीटर पहुंचावता जण बस मिलती, रोड़ों ही को होते नी, कच्चे रस्ते रे मो पहली है जोंगा गाड के होते पज्या होते, 10 जणों ने हेलो कर परा और धक्को दिरावता जण गाड़ी ने बाहर कढा दा। तो पुराणे कैसेटों वास्ता रे माई ऐसे ऐसे कैसेटों है, जकी टेम रे मोने मिनख हुणता के वाह नखत बना वाह, और वाह सीताराम जी वाह, वाह भीखाराम जी वाह, कई लीला गाई, जिके मिनख हुण परा और बैठा हुणता जकी टेम रे मोने यूं भरी जावतो के नखत बना कैसी लीला करी है। पण अब नखत बना रे जावणो कीकर रियो? पण आ ठा हो के भीखाराम जी रो और सीताराम जी रो गांव, भीख जी रो गांव है नी जको उदट गांव है, और सीताराम जी रो गांव मियां कोईर है। ए कठी जागण में मिल ही नी जण इयों ने पूछ ले नखत बना रो पच्चे। हाँ, हालणो है नखत बना रे। धिन है गुरुदेव जी सीताराम जी ने और भीखाराम जी ने, आज योरी कृपा है। और योरे गाइडे कैसेटों जितना भी कलाकार है नी, जिके सीताराम जी रे, भीखाराम जी रे गाइडे कैसेटों और बे कैसेटों हुण हुण और वास्ता रे मोय सीखिया है। क्या वोरी कैसेटों हुणता बहुत चोखे लागते नखत बना रे कैसेटों। और और गुरु कृपा साउंड धिन ताराचंद जी सोनी ने। गुरुदेव जी सीताराम जी कहता, गुरु कृपा साउंड सिंध गुरु, सिंध गुरु रो गुरु कृपा साउंड है नी जिको हर जागण में लागतो सीताराम जी रे। और पाड़ री नाडी तो आज 10 साल हो गया कंटिन्यू लागे। धिन है ताराचंद जी ने। जितना भी भगत बैठा है, जितों ने हाथ जोड़ निवेदन है कि दोनों हाथ खड़ा कर और नखत बना री, दादे भभूता सिद्ध री, पाड़ री नाडी धाम री जय बोलिया। बोली नखत सिद्ध बना की, बोली पाड़ री नाडी धाम की, सिद्धराज सोलंकी महाराज की। आखो मगरो उजळो, जठे नखत री धाम। अलगी भोम रा आवे यातरी, पूर्ण करे लो सिद्ध काम। दिन दूणा दिन दामण रे, धिन है कलिया नाडी री पाल। धिन नांव नखतेश रो, सिद्ध कलयुग में अवतार। धोरां वाली रे धरती बना। अरे काली नागण डोले वो। बीच में खरड़ा बरे गली बान गिरे। अरे 16 की में दबे वे बलूड़े में दब तोरो। कोनी कसक रे वो। साउंड और रिकॉर्डिंग करिया है ताराचंद जी सोनी सिंह गुरु। और कन पे साथ दियो है प्रेम जी राणा। और पीड़ माथे साथ दियो है सवाई जी जाजड़ा गांव उदत। ढोलक माथे साथ दियो है भाई देबू जी गांव सरंडा। धन्यवाद है देबू जी ने। और जागण लगा रिया है किशनलाल जी राड़ गांव उत्तरा देसर। लिखवी देसर उत्तरादा गांव। देखे, आज नखत बना रो दादे भभूता सिद्ध रो जागण पहाड़ी नाडी धाम माथे लगा रिया है। और आज रा गायक कलाकार गुरुदेव सम्राट भिखाराम जी जाजड़ा और भिखाराम जी रे चेला जसाराम उनावड़ा और नेमाराम जी गांव रोड़ा, मनोज भाई गांव रोड़ा और सहयोग में धर्मचंद जी सोनी गांव सिंध गुरु। आ तो चोखी पार्टी आई गई है। नखत बना री कृपा हूँ, दादे भभूता सिद्ध री कृपा हूँ, गुरु महाराज री कृपा हूँ। ए रामदेव जी नापासर गांव वाला, ए जागरणी में भेळा और सत्तू जी सोनी नाथड़ऊ गांव रा। देखो कितो चोखो प्रेम भाव है दादे भभूता सिद्ध रे तरफे, नखत बना तरफे। जके आज ओसिया तहसील जोधपुर जिले हूँ जसरासर गांव रे मोने पधारिया है पहाड़ी नाडी धाम माथे। बोली नखत सिद्ध बना की। जय हो, जय हो। वाह, प्रेम की बात। धीने, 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 धीने। बोली नखत सिद्ध बना की। भगतां, दादे भभूता सिद्ध री, नखत बना री जय। अर ई जय रे मोने कित्ती करामात है। क्या दादे भभूता सिद्ध ने, नखत बना ने आ ई कहणो है।